जा रहल बा पावर स्टार पवन सिंह के एक जबरदस्त लोकगीत जौन की रंगदारी सॉन्ग बा। ई खबर निकल के आ रहल बा पवन सिंह के टीम से ही निकल के आ रहल बाटे, जौन की धीरे धीरे आप लोग के मालूम भी पड़ जाई। कई जानकारी ए पर आप लोग के सुने और देखे के मिली। पावर स्टार पवन सिंह के नया गाना जौन की कंपनी भी कंफर्म हो गई बा, पीआरए फिल्म से आ रहल बा। जी भैया, पीआरए फिल्म से रिलीज हुई जौन की रंगदारी सॉन्ग हुई और ओ में आप लोग के श्वेता शर्मा हीरोइन देखे के मिली है, जौन की पावर स्टार पवन सिंह के साथे जौन घघरी गाना आई रहे वो घघरी गाना में रही। और पावर स्टार पवन सिंह के गाना के डायरेक्शन कैले बाड़े विभांशु तिवारी और वो गाना में फीमेल सिंगल वाली गोल्डी यादव। पीआरए फिल्म से गाना आई पावर स्टार पवन सिंह के नया रंगदारी सॉन्ग। जी भैया, पावर स्टार पवन सिंह के गाना जबरदस्त बा और कहीं ना कहीं जो पावर स्टार पवन सिंह के कट्टर फैन रहन, जेकरा दिल के कोना में कहीं ना कहीं खटास रहे कि पवन सिंह के गाना शायद सुने के ना मिली कुछ दिन तक, शायद एक महीना तक, जब तक पवन सिंह जी वो शो में रही। लेकिन पावर स्टार पवन सिंह जी पहले ही कई गाना शूट करके चल गए बड़े। अब ई देखे वाला बा कि देवी गीत शूट भइल बा या ना भइल बा। कहीं कहीं जानकारी मिलता कि देवी गीत शूट हो चुकल बा, कहीं कहीं कुछ पोस्ट हम जौन की इंस्टाग्राम पर फैंस के देखले बा जहाँ हो रहा करता लोग पवन सिंह जी शूटिंग नईखन के लिए, रिकॉर्डिंग नईखन के लिए देवी गीत के, तो कहीं ना कहीं ये साल देवी गीत ना आई। ये चीज के बारे में हम जल्दी आप लोग के बीच में रिपोर्ट लेके हाजिर होकम। तब तक ये गाना के बारे में बताई जा, रंगदारी सॉन्ग के बारे में का ख्याल बा और देवी गीत के बारे में अगर आप लोग के पास कुछ जानकारी बा तो नीचे कमेंट सेक्शन में जरूर देम जा। मिलत नहीं अगला रिपोर्ट में, तब तक के लिए धन्यवाद। जय भोजपुरी एकता बना कर रखी।